तो संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला पढ़ाहूँ सांख्यिकी, ठीक है। ये सांख्यिकी हरे का, ठीक है, अउ ये ला हमन काबर पढ़थन, ठीक है, तो एकर बारे में हमन एमा चर्चा करबो, ठीक है। तो सांख्यिकी ला हमन हा अंग्रेजी में बोलथन स्टैटिस्टिक्स, ठीक है। अउ ये हा कुछ अभी ये प्रकार से लिखा होही, स्टैटिस्टिक्स, ये कुछ ये प्रकार से लिखाए हवय, ठीक है। लेकिन हमन एला ऐसे पढ़थन, स्टैटिस्टिक्स, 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 ऐसे, हाँ, स्टैटिस्टिक्स, ठीक है। ये तरीका से हमन एला पढ़थन, लेकिन ये ह लिखा ये हवय, है ना, स्टैटिस्टिक्स, लेकिन एला हमन का पढ़ देथन, स्टैटिस्टिक्स, ठीक। तो ये हो गए सांख्यिकी, ठीक है। सांख्यिकी ला अंग्रेजी में का बोल देथन हमन हा, स्टैटिस्टिक्स, है ना। तो अब मैं आप मन ला ये बतात हूँ कि ये जो शब्द है ये कहाँ ले आइच। तो संगवारी हो, ये सांख्यिकी जो शब्द हवय ओकर बारे में कुछ आप मन ला जानकारी देना चाहत हूँ मैं हा, ठीक है। सांख्यिकी एला अंग्रेजी में का पढ़थन हमन, स्टैटिस्टिक्स, ठीक है। ये शब्द के उत्पत्ति लैटिन भाषा के, है ना, लैटिन शब्द के स्टेटस से होए है। देखो, स्टेटस, स्टैटिस्टिक्स, है ना। तो ये जो स्टैटिस्टिक्स शब्द है वो हा लैटिन शब्द स्टेटस से होए है, जेकर अर्थ राजनैतिक राज्य होथे, ठीक है। पहली ये जो सांख्यिकी हवय, एकर प्रयोग बहुत पहली राजा महाराजा मन हा करय, एक राज्य दूसरा राज्य के बहुत कुछ चीज ला ज्ञात करे बर ये सांख्यिकी के वो समय प्रयोग होवय, ठीक है। तो हमन का जानेन कि सांख्यिकी जो शब्द हवय स्टैटिस्टिक्स, वो ह लैटिन शब्द स्टेटस से लिए गए हे, जेकर अर्थ का होथे, एक राजनैतिक राज्य होथे, ठीक है। सर्वप्रथम सांख्यिकी शब्द का प्रथम प्रयोग, ठीक है, करने वाले जर्मन विद्वान का नाम है गोटफ्राइड आकेनवाल, ठीक है, ये अंग्रेजी में लिख दे हूँ, गोटफ्राइड आकेनवाल को सांख्यिकी का जन्मदाता माना जाता है, ठीक है। वो समय ये जो गोटफ्राइड आकेनवाल हवय विद्वान, जर्मनी के रहिस हे, वो ह ये सांख्यिकी शब्द के सबसे पहली प्रयोग करे रहिस हे। एकर सेती सांख्यिकी के जन्मदाता गोटफ्राइड आकेनवाल ला हमन ह बोलथन, ठीक है संगवारी हो। तो अभी तक का बताएंव मैं आप मन ला, जो हमन सांख्यिकी शब्द हवय अंग्रेजी में ओला स्टैटिस्टिक्स बोलथन, वो ह लैटिन शब्द के स्टेटस नामक शब्द ले ले हवय, जेकर मतलब होथे एक राजनैतिक राज्य। ठीक संगवारी हो, अउ सर्वप्रथम सांख्यिकी शब्द के प्रयोग गोटफ्राइड आकेनवाल करे रहिस हे, एकर सेती ओला सांख्यिकी के जन्मदाता बोले जाथे। संगवारी हो, अब बात आथे कि सांख्यिकी के जन्मदाता कोन, ठीक है। तो अभी अभी मैं आप मन ला बताएंव कि ये जो गोटफ्राइड आकेनवाल हवय, ये ह 1749 म वो सांख्यिकी शब्द के प्रयोग करिस, एकर सेती वोला जन्मदाता बोले गिस, ठीक है। अतका पूरा का हो गए, अतका आप मन ला क्लियर है, अतका आप मन ला समझ आ गए, ठीक है। अब आथन नीचे, ठीक है। तो का होइस, धीरे से सांख्यिकी म विस्तार होइस, खोज होइस, है ना, ओकर जो है आधुनिक सांख्यिकी बन गए वो, ठीक है। वो पहली रहिस हे जब वो ह उपयोग करिस, ओकर बाद यह का होइस, आधुनिक सांख्यिकी के रूप म यह बदल गए, ठीक है। तो जो आधुनिक सांख्यिकी के जो जन्मदाता हवय, ठीक है, वोकर नाम हवय सर रोनाल्ड एलेमर फिशर, ठीक है। एकर जन्म 17 फरवरी 1890 में होइस, मृत्यु 19 जुलाई 1962 में होइस, ठीक है। तो ये ह जब संसार के बात होथे, ठीक है, संसार में, ठीक है, पूरा संसार के जब बात होही, तो सर रोनाल्ड एलेमर फिशर ह ही का कहलाही, सांख्यिकी के जन्मदाता, ठीक है। अब ओकर बाद जैसे भारत के बात होथे, ठीक है, भारत हमर जो देश हवय भारत, भारत देश के जब बात होथे, तो वोमा सांख्यिकी के जन्मदाता कोन आथे? प्रशांता चंद्र महालनोबिस, ठीक है। एकर जन्म कतका है? 29 जून 1893, मृत्यु 28 जून 1972। ये भारत के अंदर के बात होही कि सांख्यिकी के जन्मदाता कोन, तब ये नाम ह आप मन ला याद रखे ला पड़ही, ठीक है। और ये ह एक बंगाली वैज्ञानिक के, जो बंगाल में रहे या फिर कलकत्ता के आसपास रहे, ये हमन ह बोल सकत हन, ठीक है। तो मैं आप मन ला बताएं कि सबले शुरू एकर नाम काबर आइस, एकर नाम काबर आइस अउ एकर नाम काबर आइस, ठीक है। तो संगवारी हो, एकदम से जो हवय सटीक पता नहीं चल पाते। मैं पुस्तक मन में भी खोजे हूँ, इंटरनेट में भी खोजे हूँ, तो मोला ये नाम मन ह मिलत गीस हे, ठीक है। तो मैं आप मन ला ये सब बताए के प्रयास करे हूँ, ठीक है। अब हमन ला पता चल गए कि सांख्यिकी के शब्द कहाँ ले आइस, ओकर शब्द ला कौन उपयोग करिस। ओकर बाद जब खोज ओमा अउ ज़्यादा बढ़िस सांख्यिकी म, तो आधुनिक सांख्यिकी म फिर जन्मदाता ये मन ह आइस, ठीक है। अब हमन चलथन सांख्यिकी के परिभाषा की ओर। तो संगवारी हो, ये सांख्यिकी के परिभाषा हरे। वैसे सांख्यिकी के ऊपर हजारों विद्वान ह वोला हजारों प्रकार से परिभाषित करे हवय, ठीक है। तो मैं आप मन ला केवल कुछ परिभाषा से ही समझाए के प्रयास करहूँ। वैसे एकर हजारों परिभाषा है, एकर ऊपर हजारों विद्वान ह परिभाषित करे है एला, ठीक है। तो वैसे अभी देखो कि सांख्यिकी के परिभाषा का है। सांख्यिकी गणित की वह शाखा है, मतलब गणित के सांख्यिकी ह का हवय, एक भाग हरे, ठीक है, जिसमें आंकड़ों का संग्रहण, ठीक है, आंकड़ा मन ला कैसे एकत्रित करना है, ये चीज ला सीखथन। प्रदर्शन, ठीक है, तो आंकड़ा मन ला कैसे प्रदर्शित करना है, कैसे दिखाना है, ये सब चीज ला सीखथन। वर्गीकरण, तो आंकड़ा मन ला कैसे बांटना है, ये सब चीज ला सीखथन। और उनके गुणों का आकलन का अध्ययन किया जाता है, ठीक है। तो जो आंकड़ा होथे, आंकड़ा ला हमन बोल सकत हन डाटा, डाटा होथे सूचना, ठीक है। वो कोई भी प्रकार से हो सकत है, अंक के रूप में हो सकत है, शब्द के रूप में हो सकत है, कुछ भी प्रकार से हो सकत है। तो ओकर हमन ला संग्रहण कैसे करना है, ओला प्रदर्शन कैसे करना है, ओला बांटना कैसे है, है ना, और ओकर गुण के हमन अध्ययन कामा करथन, सांख्यिकी में करथन, ठीक है। तो एकर परिभाषा का है? सांख्यिकी गणित की वह शाखा है जिसमें आंकड़ों का संग्रहण, प्रदर्शन, वर्गीकरण और उनके गुणों का आकलन का अध्ययन किया जाता है, ठीक है। ये एक परिभाषा हो गई, ठीक है। अब वो कुछ परिभाषा बतात हूँ। तो संगवारी हो, ये एक अउ परिभाषा हरे सांख्यिकी के, ठीक है। ये का बोलत हे? सांख्यिकी एक गणितीय विज्ञान है, ठीक है। सांख्यिकी का हरे? गणितीय विज्ञान हरे, है ना, जिसमें किसी वस्तु, अवयव, तंत्र, समुदाय से संबंधित, ठीक है। सांख्यिकी एक गणितीय विज्ञान है जिसमें कोई वस्तु हो सकत है या फिर कोई अवयव हो सकत है, कोई तंत्र हो सकत है या फिर कोई समुदाय हो सकत है, ठीक है। तो ये सब ले संबंधित आंकड़ों का संग्रह या फिर विश्लेषण, व्याख्या या फिर स्पष्टीकरण या फिर प्रस्तुति की जाती है, ठीक है। तो समझे के प्रयास करो एक बार, सांख्यिकी एक गणितीय विज्ञान है, ठीक है, जिसमें किसी वस्तु, अवयव, तंत्र या समुदाय से संबंधित आंकड़ों का, ठीक है, आंकड़ों का संग्रह, मतलब ओला दर्शाना कैसे है आंकड़ा ला, विश्लेषण मतलब ओला बताना कैसे है, व्याख्या ओकर अर्थ बताए ल पड़ही, स्पष्टीकरण तो एकदम से ओला पूरा स्पष्ट करना, प्रस्तुति तो कैसे सामने वाला ह आपके सामने आप मन प्रस्तुत कर रहा वो चीज ला, ये सब चीज ला सांख्यिकी ह सिखाथे, ठीक है। मुख्य रूप से सांख्यिकी का सिखावत है? आंकड़ा के संग्रह करना, विश्लेषण करना और प्रस्तुत करना, ठीक है। तो कुछ भी करथन हमन ह आंकड़ा के सहायता से करथन, ठीक है, आंकड़े मन के सहायता से, ठीक। तो ये एक परिभाषा हो गए। अउ कुछ परिभाषा देखथन संगवारी हो, ये परिभाषा ला देखव, का बोलत हे हा, सांख्यिकी गणित की वह शाखा है, ठीक है, गणित के एक ठो भाग हरे सांख्यिकी ह, है ना, जिसमें अर्थपूर्ण आंकड़े एकत्रित करने का अध्ययन किया जाता है। ठीक है, तो सांख्यिकी गणित के वो शाखा हरे जेमा अर्थपूर्ण आंकड़े एकत्रित करे के अध्ययन करे जाथे। अर्थपूर्ण मतलब जो आंकड़ा के अर्थ रही, ठीक है, वोला एकत्रित करना है हमन ला, मतलब कोई एक निश्चित उद्देश्य बर आंकड़ा ला एकत्रित करथन, ठीक है। तो उसी प्रकार के आंकड़ा हमन ला एकत्रित करे के अध्ययन करे ला सिखाए जाथे। कामा? सांख्यिकी मा, ठीक है। एक बार अउ समझाओ, सांख्यिकी गणित की वह शाखा है जिसमें अर्थपूर्ण आंकड़े एकत्रित करने का अध्ययन किया जाता है, ठीक है। तो संगवारी हो, ये तरीका से मैं आप मन ला ये वीडियो के माध्यम से बताएं कि ये सांख्यिकी का हरे, ये शब्द के उत्पत्ति कैसे होए, ये शब्द के सबले पहली उपयोग कोन करे हे, सांख्यिकी के जन्मदाता कोन ला बोले जाथे, अउ सांख्यिकी के कुछ परिभाषा के अनुसार सांख्यिकी ला मैं परिभाषित करे के प्रयास करे हूँ। तो संगवारी हो, यदि जो आप ला मैं समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही, तो मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब कराओ, ठीक है, अउ घंटा के बटन ला दबाए बर झन भुलाहू। ओकर से ये होही कि जब भी मैं वीडियो डालहूँ, वो आप मन तक सबले पहली पहुँच पाही अउ ओला आप मन हा देख पाहू, ठीक है। तो संगवारी हो, कोशिश करो कि मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ न ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। ठीक, तो प्रयास करो आपके माध्यम से, मोर ये वीडियो के माध्यम से हमर वो छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। अउ यदि मोर वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत होहा, तो आपसे भी निवेदन है, हमर छत्तीसगढ़ म ऐसे बहुत लइका के माता पिता है जेन मन ह कम पढ़े लिखे हवय, ठीक है। तो आपके पास भी एक मौका हो सकत है, यदि आप मन पढ़ना चाहत हो तो आपके लइका के साथ मिलके, मोर साथ मिलके ये गणित विषय ला आप मन ह घर म बैठ के पढ़ सकत हो अउ खुद शिक्षित हो के अपन लइका ला शिक्षित बना सकत हो अउ एक दिन हमर ये देश अउ समाज ला भी आप मन शिक्षित बनाए म योगदान दे सकत हो। संकोच के कोई बात नहीं है, एमा सीखे के कोई उम्र नहीं होवय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।